सबको पास में सब ज्ञान है दीदी। कोई के ज़्यादा ज्ञान है तो ज़्यादा काम देता है, कोई के कम ज्ञान है दीदी। तो जितना ज्ञान भगवान दिए हैं उतना ही ज्ञान भगवान के शरण में करके रहना चाहिए। ये नहीं कि हम गवैया हैं, हम बजबैया हैं, बड़का हम विधायक हैं, ऐसा नहीं होना चाहिए भजन भाव में। जैसे कि दीदी एक भगवान के कहानी है, अगर टूटी फूटी हो तो माफ कर दी हो, अच्छा लगे तो दिल में बसा ली हो। प्यारा सा भजन है, कहानी है महादेव के। जैसे कि महादेव और पार्वती दोनों बैठ के आपस में विचार कर रखिन। दीदी हम तो मगहिए भाषा बोलबो ना, हम सहरिया नहीं हो, है ना। दोनों मिलके विचार कर रखिन बैठ के दीदी, विचार कर रखिन। पार्वती कखिन महादेव से कि महादेव तू तो सब दिन जंगल पहाड़ पर रहा है, आ देखा तो नीचे जाके नर लोग कितना ऐश मौज कर रहा है, कि तीर्थ कर है, धाम कर है, पति पत्नी जहाँ मन जहाँ घूम है जाके, तू महादेव हमरा कब्बो न ले जा घुमावेला। पार्वती कखिन कि का कहा पार्वती, महादेव कखिन पार्वती के जे आदेश देवा, जे आदेश के हम पालन करम, क्योंकि दोनों के तो विचारे है, विचार प्रेम लगाइए। अब बोलिए का कहना है। जे पार्वती बोले महादेव से कि महादेव चलिए नीचे मृता भुवन में और जाके मनुष्य के भेष बदल के आ चलिए, हमको कल पुनिया है माघी पूर्णिमा, हमको गंगा स्नान करे के मन है, ले चलिए, दोनों प्राणी मिलके गंगा स्नान करने के लिए जाएंगे। पार्वती बोललखिन दीदी, महादेव ठक हो गेलखिन। पार्वती अरे जन्नी के झमेला में हमरा कहाँ ले जेबा, जा ना सब सखी बहिन पा जोरे मिलजुल के गंगा स्नान करई है। पार्वती ना मानलन कि हम तोर एक वचन न मानबो महादेव, दोनों प्राणी तीर्थ करा है ना तो ओकरा ज्यादा फल मिला है, इसीलिए आज तोरा जोरे हम जाना चाहई, आज दोनों प्राणी तीर्थ करला जाना है। महादेव बात न मानलन, बात न मानलन दीदी, आ की कैलन की नीचे मनुष्य के रूप बदल के आ नीचे मृता भुवन में आ गेलन। जैसे इन स्वर्लोक में ये आके पृथ्वी पर कहे लगलन पार्वती के कि पार्वती अब का होवे के चाही, कलन की तो महादेव चला गंगा स्नान करे। खिस्सा न करी है दीदी, थोड़ा सा चर्चा घड़ी कम से कम खिस्सा न करी है। तब पार्वती कलन महादेव के कि त चला महादेव गंगा स्नान करे। अब गांव में एगो जात के हजमीनी रहे दीदी, वो पूरा बेचारी गरीब रहे, लेकिन गरीब रहे लेकिन ओकर मन राजा रहे। कहलाम में दीदी कि देखावटी राजा दुनिया में है, लेकिन मन के राजा यहाँ कौन है, कोई है दीदी? बस देखिए पंतला मकान तक कहिएगा कि फलना बड़ी राजा है, और ओकर मनमा के बतबा जानबे न करिएगा कि ओकर दिलवा में का है। मन के राजा होना चाहिए, सबसे बड़ा राजा वही है। और जिसको पास धन है ना, ओकरा मन नहीं है तो वो कोई राजा नहीं है। अपने आप में राजा है लेकिन भगवान के नज़र में राजा नहीं है। इसीलिए दीदी बेचारी हजमीनिया मन के राजा रहे कि सब दिन जजमान ही कमैले चले दीदी, लेकिन जब समय गिर गेल तो बेचारी के शरीर न चले कि लोग ही से मांग के अनाज पानी लाबू आ हम पेट के भोजन जुटैले रहूं। अब बेचारी सोचे कि का करी महादेव, महादेव के भक्त रहे, भगवाने के नाम ले कि अब ऐसा दिमाग दा कि हम बैठले बैठले कमाओ खाओ, हम ई पेट के पूजा कहीं से कर ले। तो जाना है दीदी, जिनका भगवान सहयोग देखिन दीदी तो ओकर मुंह के आधार कभी न कम है, समझला ना। अब बेचारी का करे दीदी कि एगो नहारनी या रंग लेके आ गंगा के किनार में जाके बैठ गेल। भगवाने बुद्धि देलन कि जितना लोग नहाए ला अइथन ना, सबके नाखून टूंग देम, गोर हाथ रंग देम, जेकरा दया लगत जे 10-5 हमरा दे देत, हमर समय कट जात। बेचारी की कैलन कि वैसी बैठ गेलन दीदी। तो जाना कि पूर्णिमा के दिन देखा कितना मघिनी सब गंगा के किनार में पहुंच जाए नहाए ला, लिट्टी लगा के झोला में चूड़ा भूरा लेके चल आवे कि खा लेम आ नहा लेम आ खा लेम, अब ओकर बाद घरे चल जाम। अब देखे कि हजमिनिया बैठल है बेचारी, सब कहलक कि हे दीदी हम बड़ी दूर से अली है, जे हमरो नाखून उखून टूंग दा ना। सब मिल के 10-5 लेके दीदी नंबर में लगल है। अब पार्वती लोग के देखे कि संसार में कैसे कर रहल है। महादेव कहलन कि जैसे जैसे सब सखी कर तो पार्वती पीछे पीछे तो हूँ वहू कर्म करके जा नेहाली है। देखा इसकी पार्वती काम करे लगलन दीदी कि सब सखी नंबर में लगल है। कोई सखी कहे के हे दीदी पहले हमरा टूंग देना, हम हिलसा से अली है, जैसे फतुहा में है ना त्रिवेणी घाट, दीदी पहले हमरा टूंग देना दीदी, हम ललंदा जिला से अली है, हे दीदी पहले हमरा टूंग देना, हम तेलमर से अली है। सब सखी वैसे आपस में बोल रहा है, सब पैसा ले लेके नंबर लगल है। आ पार्वती वही सब के बात विचार सुन के कहे लगलन कि काजन दीदी सब कौची बोला हथिन, अरे ये तो यहीं से अलखिन त कहखिन कि हम यहाँ से अलिए, हम तो आओ तीनों लोग से अलिए है। तीनों लोग से अली है तो हम तो यहाँ दूर से अली है। पार्वती के मुंह से निकल गए दीदी के, हे दीदी पहले हमरा टूंग दना, हम तीनों लोग से अली है। लेकिन कोई के सुनाए ना दे, लेकिन वो हजमिनिया के दिल में भगवान रहे, ओकर भावना प्रेम समझ गेल कि अरे ई तीनों लोग से अलन हतै, कोई तो भगवान हतन। इसीलिए हजमिनिया सबके छोड़ देलक पीछे और वो बेचारी के कहलन कि ए दीदी आबा पहले तोरे नाखून टूंग देही। पार्वती देखहन कि सब 10-20 हाथ में ले ले हन। अब पार्वती सोचे लगलन मन में कि हम फ्री में नोह टूंगाम, भले न बेइज्जती हो जाऊं। कहते कि टुंगबाइयो ले ले जल्दी, अब पैसो न दे ले। तो दौड़ल गेलन महादेव से मांगे कि हे महादेव हमरा 2-4 रुपया दे न दा। महादेव कहलन कि पार्वती हमर झोली में कुछ न हो, ई खाली झोली हो, खाली दया सिवा कुछ नहीं है। जो दया देते हैं भोले भंडारी वही दया ले लेके सब जाता है। हमर झोली में पार्वती पैसा है ही नहीं। महादेव कहलखिन तो पार्वती कहलखिन कि जा भोले बाबा तू सब दिन भिखारिये रही है, स्वामीनाथ कहियो तोरा पैसा ना हो। तो पूरा बोले लगलखिन पार्वती। महादेव कहखिन कि बार बार पार्वती हमरा चौचरे करे कि तू भिखारी है भिखारी है। कहिया ई बात के जवाब हम पार्वती के दें, लेकिन देना है तो देना है। अब बेचारी के कलन ना तो जाके नंबर में लग गेल। आ उ बेचारी हजमिनिया के लगल दीदी कि जरूर कोई भगवान अलन है। तो कहलाम में ही दीदी कि जकरा ही धन आवे के रहे ना दीदी तब मटियो छुआ तो सोना हो जाए, आ जकरा धन जाए के रहे दीदी वो बिल्डिंगो बना ले है तो क्षण भर में बिला जाए। ये सब प्रभु के लीला है। हजमिनिया ही धन आवे के रहे दीदी, उ का कैलक कि सबके छोड़ देलक आ कहलक कि लाबा ना तोरा पैसो न हो दीदी तो तोरा हम फ्रीये में नाखून टूंग देबै, गोर रंग देबै। उनकर चरण धर के जब रंगे लगल दीदी तो कहलाम में दीदी कि मट्टी के देवता तो पूजे जाहू, पत्थर के तो लगो कि स्वर्ग के वास दिल में हो जाए। सच्चा दिल से जाहू मंदिर में दीदी कैसन लगा है मन सबके। और वो तो सचमुच में माता के शरण उधैले है चरण, जब चरण पकड़े है माता के तोरा लगे कि सारा देह में हमर स्वर्ग के वास हो रहा है। बार बार चरनिया में मथवा ठेकाबे आ गोर लगे आ लगे कि इनकर देवी के चरण हम कभी न छोड़ी। जब रंगल उंगल हो गेल तो कलन पार्वती किताब हम जाहियो, कलन तो जा है दीदी पैसा वैसा तो ना हो वही, लेकिन हम जाहियो तोरा हम आशीर्वाद दे दियो कि जा तू सब दिन भरल पुरल रही है, कभी तोरा कोई चीज़ के कमी ना होवे। तब पैसा तो दीदी एन्ने से मिलतो ओन्ने उड़ा लेबा, लेकिन ई भावना में दिल और प्रेम आ भाव मिल जेतो भगवान के दीदी ई कभी न भूल तो। इसीलिए दीदी प्रेम ज्यादा लगाइए भगवान से, लालच कम करिए भगवान के पास में। भगवान लालच देते हैं लेकिन ओकर आगे जाके बुरा बहुत करते हैं, और भगवान जब प्रेम देते हैं आगे जाके चमत्कार बहुत करते हैं। इसीलिए पार्वती आशीर्वाद देलन आ देख के चल देलन। अलन तो घरे आके महादेव कहलन कि अच्छा पार्वती अभी तो अलो तोर मौका हमरा टॉर्चर करे के, अब बात के जवाब देवे के। पार्वती तू तो आशीर्वाद दे के चल अला। रात में हजमिनिया घर में गेल दीदी आ सूते है ना घर में, आ सुबह नींद टूटे तो देखे कि सोना के पलना पर झूला झूल रहा आ राजमहल बनल है। वो तो भरल पुरल आशीर्वादे दिलन कि भरलो रही है, सब चीज से पुरलो रही है। अब सुबह उठ के गांव के लोग कहन कि बाप रे ई तो हजमिनिया के चमत्कार हो गेलै, कहाँ से भगवान एकरा धन दे देलखिन कि मट्टी छूते सोना हो गेलै। लेकिन हजमिनिया नाम सुनते कोई ओकरा कह दे कि हजमिनिया है तो ओकरा लगे कि वो जिंदा जला देते, इतना ओकरा पास में यानी समझाऊ दीदी घमंड हो गेलै कि अब हमरा कोई हजमिनिया ना कहे, हमरा रजवा के रनिया कहे, महारनिया कहे। लोग से नाम सुनते ओकरा जबूर आ जाए। अब सुबह उठ के कहलन महादेव पार्वती के कि ये पार्वती कल है तू गेला स्नान करे, आई हमरा मन करो गंगा स्नान करे के। है महादेव तू तो रूप धारना हा, गंगा स्नान करे जाइबा त आय तो गई घाट पर रही ना तो तोरा के आई पवित्र करिहे नो नाखून टूंगिहे। तो चलो ना पार्वती आई वहाँ ना जाए के, आई हजमिनिया के घरे जाए के। वो तो उनके लीले रहे दीदी। घरे गेलन त गांव लोग से पूछे हे कि दीदी हे उनकर घर कहाँ है हजमिनिया के। अहे दीदी तू वैसे नाम लेके बोलबू हजमिनिया, अहे तोरा जिंदा चिबा जाई तो है। बोली है ना हजमिनिया, तू कहू कि रजवा के रनिया, वो अब हजमिनिया हजमिनिया ना है, वो महारनिया है। ऐसन बात है। पार्वती सोचते रह गेलन। अब पार्वती की कैलन दीदी कि महादेव के कलन की चला। महादेव गेलन। देखन महल के पीछे तकन, बाप रे तो सुंदर मकान है। वो तो महादेव जानिए रहलन है, पार्वती तो लीला ना जानहन, वो तो महादेव सब जान रहलन है। पार्वती के घरे भेज दिलन आ महादेव गली में खड़ा रहलन। जाके कलन हजमिनिया के पार्वती के, हे दीदी तो यहाँ हा, चलन हमर स्वामीनाथ के थोड़ा सा नाखून उखून टूंग दिहा, उनका गंगा स्नान करे के है। झर दुन्नी दुन्नू पैर निकाले है हजमिनिया आ पार्वती के आगू में दे दे है, कहे कि तोरा लौका ही कि नाखून टूंगे वाली ही हो, ले हमरे नाखून टूंग दे, गोर रंग दे। पार्वती ठक के ठक हो गेलखिन दीदी कि देखो दुनिया संसार में लोग कैसा है कि थोड़ा सा धन मन हो जाए दीदी, धनी मनी हो जाए तो नीच लोग के देखे ला तैयार न रह है ना ऐसा इंसान दीदी धरती पे। आ थोड़ा सा गरीब रहे दीदी ओकरो देखेला लोग तैयार न है। ये सब प्रभु के then है दीदी, सब में धरा भगवाने में राव हथिन। इसीलिए कहा है दीदी पार्वती के महादेव कलन की का पार्वती का विचार मिल लो, का सूचना मिल लो, हे महादेव कहलो न जाहो आ कहल बेगर हमरा रहलो न जाहो, हमरा ऐसन विचार सूचना मिलो महादेव की हमरा अब का करी। कलखिन महादेव की तोरे दिल ना है पार्वती कि तू भरल रही है या पूरल रही है, तो अब तोरा टेंशन काहेला है? कलखिन हे महादेव अब हमरा से क्षमा कर दे, अब तोरा ना कहबो कि तू सोना के लंका रावण के दे देला, अपने ला भिखारी है भोलेनाथ। बार बार हम कहत रही भोला तोरा, लेकिन अब ना कहब, काहे कि सच्चा भक्त जो भगवान के रहे न महादेव ओकरा लगा कि दिलवो निकाल के अपन हम दे दी। यही महादेव कहलन पार्वती के, तो तू कैसे कहलू पार्वती कि सोना के लंका रावण के दान कर देला, अपना ला टुटली पलानी रखला। वही भक्त रहे रावण की हमरा लगे कि ओकरा ला दिलवो निकाल के करेजवा निकाल के दे देऊँ, तुहू आशीर्वाद दिलू वैसे हमहू दे देली पार्वती। इसीलिए अब दोनों प्राणी वादा करला कि धरती पर मनुष्य के कितनो पूजा करे, न किसी को ज़्यादा दो न कम दो, लेकिन खाली मुंह के आधार कोई के कम नहीं दो। जिसको ज़्यादा दो ओकरा प्रेम दो, आ जिसको कम दो ओकरा भगवान के दिल ज़्यादा दो। महादेव कहलन निकल गेलन, निकल के आके कहलन का। इसीलिए दीदी भगवान कितना अच्छा समय बनेलखिन है दीदी कि रजबो के रात एके नियर कटा है या गरीबों के रात एके नियर कटा है ना। रजबो ला जारा कट जाए है, गरीबो ला कट जा है, आ कहीं ना कहीं से दीदी रजबो सोना के तकिया पर सुता है तो गरीबको के बेचारा के समय कट जा है। आ रजबा 56 प्रकार खा है, लेकिन गरीब का मांगिए के खाए, लेकिन ई पेट के भोजन कहीं न कहीं से जुटाइए ले। प्रेम से अगर चर्चा अच्छा लगे दीदी तो सब जयकार लगाइए, बोलो शंकर भगवान की, बोलो आज के आनंद भगवान की। अच्छा लगलो।